जय जोहार संगवारी हो, मोर ब्लॉग चैनल म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, मैं हर हूँ अभी कछुआ पखना करा। तो ये जगह परथे राहा अउ रामा कछार के बीच में। आप मन देख सकत हो संगवारी हो, मस्त सुनसान जगह हे अउ अच्छा लगथे घूमे फिरे म। ये तरफ से संगवारी हो हमन आए हन, आप मन ला नजदीक से दिखा देथों संगवारी हो। ये देख सकत हो केछुआ पथरा। तो संगवारी हो, ये हरे केछुआ पखना, आप मन देख सकत हो। अउ यहाँ ले बहुत दूर जाबो संगवारी हो। तो संगवारी हो, हम केछुआ पहाड़ी ले हम निकल चुके हन संगवारी हो। रास्ता म हन, आप मन देख सकत हो, नजारा बढ़िया हे संगवारी हो, अच्छा लागथे घूमे फिरे म। मस्त जगह हे संगवारी हो, वीडियो बनाए के मने मन करथे। लेकिन सुनसान जगह हे संगवारी हो, अकेला में तो डर लागबेच करतिस। तो संगवारी हो, हम पहुंच चुके हन रामा कछार। एनंग ले दे संगवारी हो, ये साइड जथे रामा कछार बस्ती, अउ ये हम बस्ती अंदर में नहीं जात हन संगवारी हो, रोड में जात हन, बाहिरे बाहिर जात हन संगवारी हो। लेकिन एती अउ अच्छा देखे ला मिलथे, अभी सरसों के फूल फूले हे कदवा, बहुत बढ़िया लागथे संगवारी हो। यह पुल हे संगवारी हो। ये साइड के जगह मस्त लगथे घूमे फिरे ला। लेकिन लंबा सफर हे संगवारी हो, हाथ गोड़ ह पिराए ला धर लेथे। ये देख सकत हो मस्त फूले हे सरसों के फूल ह, एहू साइड में हे संगवारी हो। एहू ह संगवारी रामा कछार के एही रोड में निकलथे संगवारी हो, जेन बताए हो तेन जगह ले फेर ऊपर में निकलथे संगवारी हो। एती ह वाह, मस्त जगह दिखत हे यार, घूमे फिरे के लायक हे का देना। सरसों एती बहुत खेती करथे। ये देख सकत हो सरसों के फूल, पूरा वोइच सरसों च। वाओ, मस्त जगह हे। डबरी सुखा गे हे का? देख सकत हो संगवारी हो, सरसों के फूल, ये साइड में बहुत सरसों के लगाथे संगवारी हो। ये रही पुल संगवारी हो। ये साइड में तो रास्ता खराब ही लगत हे। हम पहुंचने वाला हन उड़ान तो। एहू ती बा लगा हे, ये उड़ान बस्ती हे संगवारी हो। संगवारी हो हम उड़ान बस्ती में हवन, अउ ये मेन रोड ह जाथे पेंड्रा गौरेला, अउ हमन ये उड़ान तक रबो संगवारी हो। यह उड़ान के स्कूल हे, अउ एहू साइड में सरसों के फूल लगे हे संगवारी हो। जहाँ हम जात हन संगवारी हो, शायद ओमन होही के नहीं होही, कोई पते नहीं हे। जब इतना दूर ले आए हन संगवारी हो, तो यहाँ मिल के जाबो। रास्ता भी अलकरहा अलकरहा रास्ता हे। ये साइड में भी देख सकत ह सरसों के फूल। तो ये बाइक हे, इन्हें ले जाबो। तो यहाँ पहुँच के देखत हन, हवे या नहीं हे घर में संगवारी हो। इतना दूर से आत हन, लेकिन घर में नहीं रही तो मुश्किल हो जाही। फिर ताला लगे हे संगवारी हो।